काजी अपना पत्नी पर हुआ के विश्वास नहीं है, देखते हमरा के पैसा हे में चोरा देनी रहुआ का कहतरू भरोसा के बताओ हमारा है हाथवा में कितना रुआ बा है ई कब गिर जाई ई हमरे पता नहीं के त ताहरा पर का भरोसा करी हैं। रुआ के बात करत तनी आ दू गो लइका सियान हो गइल सन आ लइकियो सियान होती है, बियाह शादी को ओकनी के चिंता नहीं खे रौरा। चिंता बाना कनी के जन्म से लेके आज तक जितना पैसा खर्चा कइले बानी सब है कॉपिया में लिखले बानी बुझलू। अब बाका बा 5 साल से एक क्लास में फेल होते आवता बुझाते नहीं के कहिया पास होई। फेल होई ना, पैसा बचावे के चक्कर में सरकारी में ओकनी के रउआ नाम लिखवा देल बानी। हम कहनी के प्राइवेट में नाम लिखवाई कि बढ़िया से पढ़ लिख के कुछ आदमी बनिया सन। आपन गलतियां नहीं की कहत, हमार गलती बा है। हम सोचा तानी कुछ बचत होके सरकारी स्कूल में ओकर नाम लिखोले बानी कि मान लो कि सबेर तो खा के जाला 12 बजे उजा खाई आ खा के उजा से चाउर लेके आई तो घर के बढ़ते न होई बुझलू। बचत बचत कैले बानी, बचत के रउआ मुंह मारी समझ गईनी आ रउआ जिंदगी भर कंजूसाई कईनी, कम से कम अभियो से सुधर जाई आ लइका सन पर ध्यान दी। लइका पर ध्यान देवे कहतारू हौ छोटा का कहतलू के प्राइवेट में लिखवा दी, प्राइवेट में लिखवा दी कितना पैसा खर्चा कर देनी वो तो 5 साल से एक गो क्लासवा में फेल होता होइए सना फेल। आज तक बैठ के ओकनी के पढ़ाइले बानी रउआ आ हाय पैसा कइले रहतनी दिनो रात। ए बाबूजी माई से काहे अजरात ने सुनी जातन सब पढ़े पैसा दी हमनी के का। ए बाबूजी हमरा के पैसा दी, सब लेकर किन के खाला सर, हमी के टुकु टुकु ताके नी सर। का दी जल्दी लेट होता। तोहनी के हम परसों नु 5-5 गो रुपया देहवी रे हैं आ फेनु पैसा मांगता लो 5 रुपया में 5 दिन कम से कम चॉकलेट मिली 2 गो अठनिया। बाबूजी 5 रुपए के जमाना बा, जन रउआ पैसा दे हई तन त खा गेल बनसन, 10 रुपया बाकी लगल बनसन काल के रउआ ना रही तो उहो पैसा और आज के पैसा दे हमनी के। हां बाबू का रे 10 रुपया बाकियो लगा दल बलसो हैं। अरे देखबू ई त हमरा का मुआ दियो सरकार जा तो के सब राव नाटक हम जानत तनी, पैसा देवे के डरे रउआ ई सब नाटक देखावत तनी। एकनी के खेत देखा के लगल है कर्जा कोल पड़सो ठीक बा। हां बाबूजी काल के रुक जा देता कहो पैसा ना छोड़ 1 2 5 7 पहले तोरा के 20 गो आ 20 गो होकरा के देले बानी। काल परसों हमरा से पैसा मत मांगियो सो ठीक बा बाबू, सब एमे दे देल बानी ठीक बा। ठीक बा सर। प्रणाम बाबूजी। खुश रहो प्रणाम खुश रहो। प्रणाम बाबूजी। तू जो प्रणाम खुश रहो। चल कइबू ए बाबूजी अरे कॉलेज जाता नहीं था, कॉलेज जेते पॉकेट मनी निकाला हैं पॉकेट मनी यावत 5 साल से तो एक के क्लास में फेल होता रहे आ होई बड़े तो 3 साल से फेल होता रहे। कॉलेज जाता नहीं का बाबूजी। अरे पास हो जाए सन, पास होके के इतना जल्दी का बा। ए बाबूजी जानते रहो सब के उपास सोखेला लेकिन फेल तो अरे दुनू लइका कर दस समझ लो। तनी सोच सब केहू पास हो जाई तो फेल के होई। यार तो गर्व महसूस करे के चाहिए कि कॉलेजवा में हमने के दुनू जना फेल होनी सन समझ लो। चुप ना रह बोलो। जितना पैसा हम तोहन लोग के जन्म से लेके अभी तक ले खर्चा कइल बानी उतना है रजिस्टरवा में लिखले बानी। कम से कम अभी तक तोरा में बाबू 10 लाख रुपया खर्चा कर दिल बानी। हौ बा
3 साल से फेल होता ओकरा में 8 लाख रुपया खर्चा कर बानी सब है रजिस्टर में लिखले बानी ई सब सूद ब्याज के साथे दुनु जनलो से लेम समझ लो ए बाबूजी ई सब बात छोड़ो चलो आज के खर्चा निकाला फटाफट। अरे तो गर्व करे के चाहिए का दू गो होनहार लइका 1200 यार सब पैसा हमनी के चुका देम सन ठीक बा लिखत रह तू लेकिन आज के खर्चा निकालो जल्दी निकालो दे दी अरे दे दी लइकवे सन खातिर नु कमाता नी छता नी दे दी ठीक बा ये भैया आज तो ढेर पैसा लोकता हो लागत आज माल ज्यादा मिली चल पार्टी कर जाई पार्टी कोइले आज पहले बाबू बैठे ले ए बाबूजी होई का हो बच्चा नहीं के सामने के हमें लो भागो ये भैया भागो बैठी होने 2000 रुपया सब लेके भाग ले अरे ले जाए दी कुछ खइया सन लइका बाड़ा सन लड़का बारे सन 2000 रुपया बाप रे बाप तो का हो गई रौने नु लइका हो अरे बाप रे बाप हाँ तो बुझाता महीना दिन बिना खोले रहे तब मेंटेन करे में दादा थोड़ी चिंता मत कर आज तो बहुत लेट हो गई हां भैया आपके इंतजार करती हां अरे उसे देखो वो आगे खड़ा भी है कब से देता बहुत देखा ना हमरो वाली खाना बिया जल्दी जो का हो बोले मिलो अरे का भइल बा 2 साल से छुप छुप के मिला तानी सन बाबूजी से बात कैले बाड़ा शादी खातिर अरे टेंशन काहे ले तारू बाबूजी से आज ना तो काल तो बात कहिए ले लेकिन बात कही बाबूजी के सामने जानी नु तो बड़ा डर लागेला बाबूजी से डर लगता तो एजे का करे आयल बाड़ा हम जा तनी जा टेंशन मत लो आज हम बाबूजी से बात कर लेम ठीक बा हाँ हो आज बात करवा हाँ आई लव यू चलो कहो मुस्कान तो बुझात नहीं कि 1 घंटा से इंतजार करता नहीं का लेट हो गई हो अरे लेट हो गई ना हाँ छोड़ा ये बात शादी के बाद तुम अपने भैया से कॉल ले भैया राजी बारा तू घरे बात कैलो शादी के बात तो नहीं कले लेकिन बात कले कसम से कहता नहीं अरे यार तोहरे चलते 5 साल से एक क्लास में हम फेल होते आ गए घर के लोग बहुत बोलता तू हमारा विश्वास करो कसम से कहता नहीं आज हम बाबूजी से बात कह कर रहे सच में बात कर घरे एकदम बताओ आज सवेरे 2000 रुपया लेके भाग गइलो सो अरे तो का हो गई लइका बाड़ा सन लइका बाड़े सन है घोड़ा के पाड़ा हो गइले सन ओकरी के लइका कहता रू हैं लफुआ हो गइल बाड़े सन वो कनी के हमरा बुझाते नहीं के का करी बुझात नहीं खे तो शादी कर दी रहुआ ठीक बा सुधर जाइए सन अपने मन में बुझाते नहीं उहे दोनों लफुओं के होता हाँ तो बाबूजी माई बतिया ठीक है ना कहा तेरी भैया लोग के शादी कर दी हाँ बाबूजी दीदी हमारी ठीक है कहते हैं भैया के सदिया हो जाई तो भौजी आई लो तो रोजीना ठूसा खाई लो तो सुधर जाई लो अरे बबुनी बात तहनी के सही कहता रू सन शादी हो जाई अच्छा हो ठीक है कहा तेनी बाबूजी हाँ, बाबू आ गए सन क्या शादी के बात होता अरे बाबू हनी के दोनों के शादी के बात होता ये बाबूजी जीवन में पहला बार तू अच्छा बात सोचले बारो बाबूजी एगो बात और लड़की खोजला के कौनो टेंशन नहीं करे हुआ लड़की हमनी के देख ले बानी सन देख ले बरसो हाँ। वाह बुझाता कोनो करोड़पति बाप के लड़की के पटौने बरसो रे बाबू बताओ सोन कौना सेठ के लड़की के तहनी के पटौले बरसो रे ये बाबूजी मोदी जी दहेज मुक्त समाज बनावे के अभियान चलैले बारन उ काहे ना हमनी के चालू कर ढल जाम दोसर बात कि हई प्रॉपर्टी होई का हाँ मोदी
मोदी जी अभियान चालू कैले बाड़े ओई में जो शामिल होता रो हैं हेती चुकी से हेते चाका कमा कमा के हम तो हम लोग के पढ़ौनी लिखौनी सब के लिख के डाटा हैदर रखले बानी। देख तोरा जन्म से लेके अभी तक ले 10 लाख रुपया तोरा पर खर्चा भइल बा बुझली। आ तू मोदी जी के अभियान लेके चलता रहो तहरा पर जन्म से लेके अभी तक 8 लाख रुपया हे डेरी हे पेपरवा में लिखले बनी बुझल। ऊ पैसा बा जहाँ तनी लोग के शादी हुई ऊ 3 गुना यानी कि 30 लाख रुपया लेके तनी लोग के शादी करे बुझल लो। ए बाबूजी ये जन्म में बुझाता हमनी के शादी रहुआ ना कराब का कुंवारे मुआब का हमनी के का भइल बा 30 लाख रुपया ना उडी हो सन आ ना तू हमनी के शादी होके देबो। 10 लाख कैश चाहिए कैश आ 10 लाख के गहना चाहिए गहना आ 10 लाख के 4 चकिया गाड़ी चाहिए। इतना अगर मंजूर बा तो शादी समझ लियो से तनी के पक्का बा जाके पूछिए सो बुझलिए सन। हे चलो हो शादी के तैयारी कर जाओ। चली चली चल चली बाबू रे लगत है ये जन्म में हमनी के शादी नसीब नहीं खे बाड़े मुए के पड़ी। ए भैया ना 9 मन कोडो होई आ ना राधा नची हो बुझा तो रे कुमारे मर चल जइयो। ए भैया हाँ बोला बताबो बाबूजी तो 30 लाख के मांग कर दिल बारो हमारे वाली इतना गरीब बिया वो कहाँ से 30 लाख दी हो। अरे तोरा वाली क्या बताई यार हमरो वाली एकदम गरीब बिया 30 लाख रुपया कहाँ से दिए सही समझ में नहीं क्या होता। एगो काम कर चल ओकनी के लगे पूछल जाओ ओकनी के लगे हल निकली। हाँ उहे कोनो उपाय बताइए सन चल अरे का बात हुन देना 10-12 लोग बाबूजी से शादी के बात करनी है सन लेकिन हमरा नहीं के बुझात की शादी हो पाई। काहे शादी ना हो पाई? काहे कि हमनी के बाबूजी दहेज में 30 लाख रुपया मांगत रहन और तू इतना गरीब बाल लो 30 लाख रुपया कहाँ से दे बोलो। अच्छा यही सब टेंशन में बार दूं जना अरेंज मैरिज के गोली मारा चले के लव मैरिज शादी करो जा सुना लेकर खर्चा 10 रुपये का माला 10 रुपये सिंदूर 200 पंडित जी 220 रुपए में शादी हो जाए। ये भैया भौजी तो बहुत अच्छा आइडिया देते रही हो। सही कहते रे बाबू बहुत सुपर आइडिया बा। हाँ रुक बाबूजी के लगा फोन लगा फूल लगाबो आ कह दो कि हमनी के अरेंज मैरिज ना कइल जाई हमनी के लव मैरिज कइल जाई। अरे फोन क्या गए अरे तो बापू फोन पहले बड़ा से बुझाता लड़की वाला तैयार हो गई बस। हेलो बाबूजी। हाँ बाबू बाबूजी सुनी हैं? हमनी के अरेंज मैरिज ना करे सन हैं? हमनी के जाते सन लव मैरिज करे का सुनी हमनी के अपन जोगाड़ लगा लेल बन सन रउआ अपन देखी ठीक बा काटो भैया चल जाओ हो दोनों लड़की के लेके भागो तारा सम पता 60 लाख के हमार खाता में ना डालता चल जाता जल्दी चलो जल्दी कहाँ गई नहीं आवो ये भैया चले के भाग के लव मैरिज कर लेल जा। हाँ ना तो बाबूजी बहुत कंजूस हूँ हाँ। वो दोसर लोग दिमाग लगावे चलो चलो हो Run. अरे हमारे 60 लाख रुपया देता अरे बाबूजी आगे ना हो भैया भाग भाग अरे हमारे 60 लाख रुपया देता अरे हमारे 60 लाख रुपया देता भागो ना सो दादा अरे बाप हो बाप चुप रही बाबू अरे हमारा 60 लाख रुपया लॉस में चल गए हो दादा रउआ
के कितना समझनी लेकिन रउआ ना समझनी पैसा तो गई लेकिन अरे लइका चल गई छाते नहीं कर रउआ अरे बाप ऐसा ठीक नहीं संभाल संभाली भोजपुरी भाई लोग के प्रणाम। भाई लोग देखी लोग हमनी के ई वीडियो बनौनी आसान जागो ग्राहक जागो लड़की लेके भाग गलत बात है। जागो ग्राहक जागो जानवे मुस्कान को लेकर भागो तो ये हमनी के वीडियो बनौनी आसान तो इतना दहेज ना दिया ये। हाँ दहेज मान ली कि इतना दहेज हम मंगनी है उतना ही लोग कहाँ से दिलो तो दहेज मुक्त समाज दहेज मुक्त समाज बनावे खातिर हमनिए के माने नौजवान जौन भी लोग बा उ लोग आगे बढ़ी तबे दहेज दहेज मुक्त लोग अगर गार्जियन लेवल ना छोड़ी नु तो यही होबे करे एंगे ओकर करे सब भाई लोग फरार तो भाग में अगर चलो। दहेज ए तर रउआ लोग लेता नहीं तो लइका लइकी यही तो भाग भाग के शादी करिए सन यही से दहेज लेहल साफा माने छोड़ दी लोग यही में हमनी के समाज के हमनी के देश के भलाई कर जय जवान जय किसान। नमस्कार।